बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल क़ालूनी नंबर 1 जे तरफ़ां हेड मास्टर सर इमाम बख़्श सुमरो ऐं सब्जेक्ट टीचर عنايت लاشاري जे तरफ़ां सभिनी प्यारनि ॿारनि खे ख़ुशि आमदीद। प्यारा ॿारो, अॼु असां क्लास 7 जो टॉपिक पढ़ंदासीं, सब्जेक्ट पढ़ंदासीं साइंस, जंहिंजो टॉपिक आहे हाँज़मे जा क़िस्म। प्यारा ॿारो, हाँज़मे जे क़िस्म पढ़ण, हाणे हिते ॾिसूं था त हाँज़मो जेको आहे ॿिनि क़िस्म जो, हिकिड़ो आहे तिबी हाँज़मो, ॿियो आहे असां वटि कीमई हाँज़मो। पर हाँज़मे जा क़िस्म पढ़ण खां पहिरियां असां सभ खां पहिरियां हाँज़मे जी साॻी डेफिनेशन जेका अॻे ॾींहुं लिखाई आहे उन खे वरी बयानु कंदासीं। हाणे असांखे चए थो हाँज़मो छा आहे? अहिड़ो अमल जंहिंमें खाधे जा वॾा ज़रड़ा बारीक़ ऐं जज़ब थींदड़ ज़रड़नि में बदिलजी वरछिजी वञनि, तंहिंखे हाँज़मो चइबो आहे। प्यारा ॿारो, अहिड़ो अमल जंहिंमें खाधे जा वॾा ज़रड़ा, यानी हीउ हिकु क़िस्म जो अमल आहे, हीउ हिकु क़िस्म जो अमल आहे जंहिंमें खाधे जा वॾा वॾा ज़रड़ा बारीक़ ऐं जज़ब थींदड़ ज़रड़नि में तब्दील थी वरछिजी वञनि, तंहिंखे छा चइबो आहे? हाँज़मो चइबो आहे। हाणे असांखे चए थो इन डेफिनेशन खे असां ॿिनि हिसनि में विरहायो आहे। प्यारा ॿारो, इन डेफिनेशन खे असां ॿिनि हिसनि में विरहायो आहे। सभ खां पहिरियां खाधे जा जेका वॾा ज़रड़ा आहिनि नंढनि ज़रड़नि में बदिलजी वञनि, त इन अमल खे असां छा चवंदासीं? तिबी हाँज़मो। छा चवंदासीं? तिबी हाँज़मो। ऐं बाद में बदिलजी वरछिजी वञनि, यानी अॻिते बि वञनि ऐं अॻिते अॻियां अमल वधीक थियनि, यानी अॻियां कीमई अमल वधीक थियनि, त उन खे असीं छा चवंदासीं? कीमई हाँज़मो। जेको हीअ लाइन आहे इन जो मतिलबु आहे तिबी हाँज़मो। इन खां बाद में जेका ॿी लाइन बचे थी उहा सॼो छा आहे? कीमई हाँज़मो। हाणे सभ खां पहिरियां खाधे जा वॾा ज़रड़ा बारीक़ ज़रड़नि में कीअं तक़सीम थींदा? जॾहिं खाधे जा वॾा ज़रड़ा बारीक़ ज़रड़नि में तक़सीम थियनि, तव्हां सम्झो त इहो हिकु क़िस्म जो तिबी हाँज़मो आहे। हाणे चए थो तिबी हाँज़मो छा आहे? तिबी हाँज़मे जी डेफिनेशन पढ़ंदासीं। हाँज़मे जो क़िस्म जंहिंमें खाधो बारीक़ ज़रड़नि में बदिलजी वञे, हाँज़मे जो उहो क़िस्म जंहिंमें खाधो बारीक़ ज़रड़नि में बदिलजी वञे ऐं उनजो वॾो हिसो ख़ामरनि एंज़ाइम जे कीमई अमल जे लाइ मौज़ू थी पए, यानी ही अहिड़ी हालत में सफ़ा नंढड़ी ज़रड़नि में तब्दील थी वञे ऐं हिन में ॿिया कीमई अमल थी सघनि, यानी अॻिते हली करे छा थियनि? एंज़ाइम इन खे कीमई अमल जे लाइ इस्तेमालु कनि, त इन खे असीं छा चवंदासीं? तिबी हाँज़मो। हाणे प्यारा ॿारो, हाँज़मे जो उहो ज़रड़ो उहो क़िस्म जंहिंमें खाधो बारीक़ ज़रड़नि में, हाणे खाधे जो जेको आहे बारीक़ ज़रड़नि में ॻल ऐं चप खाधे खे विच में रखनि था, उनखां पोइ ॾंद खाधे खे कपनि था, चीरनि था, फाड़नि था ऐं चॿण जो कमु कनि था, वात जा अंदरियां ते पिक खे ख़ारिज करनि था, जंहिंमें ख़ामरा या एंज़ाइम हूंदा आहिनि, जंहिंमें ख़ामरा या एंज़ाइम हूंदा आहिनि। हाणे ही ख़ामरा या एंज़ाइम जेके हिते लिखियल आहे, यानी इन जो वॾो हिसो ख़ामरनि एंज़ाइम जे लाइ मौज़ू थी पए। हाणे ख़ामरा या एंज़ाइम जेके हूंदा, वात जेको हूंदो ख़ामरनि एंज़ाइम खे छा कंदो? ख़ारिज त कंदो मगर इस्तेमालु न कंदो, ख़ारिज कंदो मगर उन सां कीमई अमल न कंदो, त उहो कीमई तिबी हाँज़मे में शुमारु थिबो। जॾहिं कीमई अमल शुरू कंदो त पोइ उहो कीमई हाँज़मे में शुमारु थींदो। असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिते इन जो ख़ामरनि जो जेको आहे वात मां, यानी पिक जे ज़रिए, यानी थुक जे ज़रिए ख़ारिज थियणु, सिर्फ़ु ख़ारिज थियणु, उनखे जेको आहे न कंहिं सां कीमई अमल करणु न ॾींदासीं। जॾहिं कीमई अमल करणु न ॾियूं, सिर्फ़ु ख़ारिज कयूं, त इहो छा आहे? असांजो तिबी हाँज़मो आहे। प्यारा ॿारो, वात जे अंदरियां ते पिक खे ख़ारिज कनि था, जंहिंमें ख़ामरा एंज़ाइम हूंदा आहिनि। मादो खाधे खे दॿाए उन में ख़ामरा पण दाख़िल कंदो आहे। मादो बि उहो हिसो आहे, ॻल, चप, ॾंद, वात ऐं मादो उहो हिसो आहिनि जेके तिबी हाँज़मे जे सरिश्ते में, तिबी हाँज़मे वारे अमल में हिसो वठनि था। प्यारा ॿारो, हाणे हिते खाधो छा थींदो? वॾनि वॾनि ज़रड़नि मां नंढनि नंढनि ज़रड़नि में तक़सीम थींदो ऐं वात बि हिते पिक ख़ारिज कंदो, इहो बि पिक ख़ारिज कंदो, पर उनखे कीमई अमल में इस्तेमालु न कंदो, त इहो सॼो छा आहे? तिबी हाँज़मो। तिबी हाँज़मो असांजो ॻल, चप, हे सॼो वात, ॾंद, ठीकु आहे प्यारा ॿारो, ऐं उनखां बाद में मादो हिते हलिया वञनि था, इन हाँज़मे खे असीं छा चवंदासीं? तिबी हाँज़मो। हाणे चए थो अॻिते हली करे वरछिजी वञे, हिते चए थो बदिलजी वरछिजी वञे। हाणे वरछिजी वञे जो मतिलबु इहो आहे त खाधो जॾहिं मादे में वेंदो, मादे खां पोइ नंढी आंड्र में वेंदो, पोइ वॾी आंड्र में वेंदो, पोइ इन जे ज़रिए निकाल थींदो, त इन जो मतिलबु आहे अञा बि उन जे अंदरि ॿिया अमल बि थींदा। जॾहिं मादो अॻिते वञे ऐं उन सां गॾु जेके आहिनि कीमई अमल जे लाइ ख़ामरा छा करनि? ख़ामरा या एंज़ाइम उन सां कीमई अमल करनि, त असां इन अमल खे छा चवंदासीं? कीमई अमल। कीमई अमल छा? कीमई हाँज़मो छा आहे? प्यारा ॿारो, कीमई हाँज़मे जो उहो क़िस्म जंहिंमें ख़ामरा या एंज़ाइम खाधे ज़रड़नि सां कीमई अमल करे खाधे जो हज़म करण वारे अमल खे तेज़ करनि,
तंहिंखे छा चइबो आहे? किमी हाज़मो चइबो आहे। किमी हाज़मे में खामरा एंज़ाइम असांजे वात खां बि जेके आहिनि ख़ारिज थींदा आहिनि। प्यारा ॿारो, इहे नंढी आंत ऐं वॾी आंत जे अंदरि मौजूदु कुझु गैस्ट्रिक जूसिस, हाइड्रोक्लोरिक एसिड या ॿियूं शयूं आहिनि उन में बि ख़ारिज थींदा आहिनि। नंढी आंत जे अंदरि बि इहे खामरा पहुचंदा आहिनि जेके लबलबे, जीरे, पिते खां उहे बि खामरा उतां खां बि ख़ारिज थींदा आहिनि ऐं नंढी आंत जे अंदरि बि हलिया वेंदा आहिनि। उहे उतां खां खामरा जेके आहिनि ॿियनि हिसनि खां ख़ारिज थी करे मादे जे अंदरि बि हलिया वेंदा आहिनि जिते उहे किमे अमल कंदा आहिनि। यानी हाज़मे जो उहो क़िस्म जंहिंमें खामरा या एंज़ाइम खाधे जे ज़रियनि सां किमे अमल करे खाधे जे हज़म करण वारे अमल खे तेज़ करनि। यानी खाधो जेको वात में आहे, वात में जॾहिं ईंदो त खामरा इन सां अमल कंदा ऐं इनखे जज़ब करण जी कोशिशि कंदा। पोइ वेंदो मादे जे अंदरि, मादे जे अंदरि बि इनखे जज़ब करण जी कोशिशि कंदा। उनखां पोइ नंढी आंत में वेंदा, इनखे बि जज़ब करण जी कोशिशि कंदा। यानी खाधो जज़ब थियण जी कोशिशि करे। वॾी आंत में वञे उते बि खाधो जज़ब थियण जी कोशिशि करे। त हाणे चए थो किमी अमल जा मददगार उज़वा कहिड़ा आहिनि? निशास्ते वारी शयूं कुझु ज़बान वसीले हज़म, यानी किमी अमल असांजो ज़बान खां बि शुरू थींदो आहे। मादो, हिन में हिकु तेज़ाब HCl मौजूदु हूंदो आहे जेको किमी हाज़मे जे मददगार आहे। मादे जे अंदरि जीअं दाख़िल थींदा त उते जेको आहे गैस्ट्रिक जूसिस या हाइड्रोक्लोरिक एसिड हिकु क़िस्म जो तेज़ाब आहे, उहो खाधे सां अमल कंदो, उन में पंहिंजा खामरा छॾींदो। उहो खामरा छा कंदा? खाधे सां अमल करे खाधे खे हज़म थियण में जेको आहे मावन मददगार साबित थींदा। उनखां बाद में नंढो आंड्रो जेको आहे, नंढो आंड्रो पंहिंजो पाण कंहिं बि खाधे खे हज़म नथो करे सघे, पर नंढो आंड्रो मदद वठंदो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे ॿियनि हिसनि मां, जीरे, लबलबे मां, पिते मां, इन मां जेको आहे छा कंदो? खामरा वठंदो ऐं इनखे छा कंदो? हज़म करण जी कोशिशि कंदो। हाणे चए थो नंढो आंड्रो खाधे हज़म करण ऐं ॿियनि उज़वनि मां हिनखे हिकु रस मिले थी जेको खाधे खे हज़म करण में अमल कंदी। इन रस जे अंदरि छा हूंदा आहिनि? प्रोटीन, एंज़ाइम्स हूंदा आहिनि जेके खाधे जे अमल खे तेज़ कंदा आहिनि। प्यारा ॿारो, उहे उज़वा जेके किमेई ऐं तिबी अमल में हिसो नथा वठनि उहे कहिड़ा आहिनि? चए थो निड़ घुट, हीअ खाधे जे लाइ सिर्फ़ु गुज़रगाह जो कमु करे थी। असां वटि हीअ निड़ घुट आहे, सिर्फ़ु खाधे जे लाइ गुज़रगाह जो कमु कंदी आहे। इते खाधो न किमेई अमल थींदो आहे न ई तिबी अमल थींदो आहे। उनखां बाद में वॾो आंड्रो, हीअ सिर्फ़ु अणहज़म थियल खाधे मां पाणी ऐं मादनियात जज़ब करे थो। वॾो आंड्रो कॾहिं बि खाधे खे जज़ब नथो करे, सिर्फ़ु खाधे जा कुझु शयूं बचियल हूंदियूं जंहिंमें पाणी ऐं मादनियात खे छा करे थो? जज़ब करे थो। पोइ आहे, यादि रखो त वात उहो उज़वो आहे जंहिंमें किमेई ऐं तिबी अमल ॿई थींदा आहिनि। वात उहो उज़वो आहे जंहिंमें किमेई अमल बि थींदा आहिनि, तिबी में ॾंद जेको आहे, गल, चप, ज़बान इन खाधे खे छा कंदी आहे? हेॾे फेरे उन में जेका आहे पिक खे छा कंदी आहे? जज़ब बि कराईंदी आहे, खाधे खे हेॾे बि फेरींदी आहे, हेॾे बि। असां ज़बान सां खाधे खे कॾहिं हिन पासे लेफ्ट हैंड वठी वेंदा आहियूं, कॾहिं राइट हैंड वठी वेंदा आहियूं, कॾहिं ईअं मथे खणी वेंदा आहियूं, कॾहिं हेठि खणी वेंदा आहियूं, कॾहिं अॻिते, कॾहिं पोइते, कॾहिं ॻीहण जे लाइ। यानी वात उहो हिसो आहे जंहिंमें तिबी अमल थींदा आहिनि। ॿियो किमी अमल कीअं थींदा आहिनि? चए थो वात मां पिक ख़ारिज थींदी आहे जेका निशास्ते वारे शयुनि खे जज़ब करणु शुरू कंदी आहे। ख़र्च कयो तव्हां खंडु खाधी, खंडु पहिरियां वात में जज़ब थियणु शुरू थी, ग्लूकोज़ आहे, नमक, लूणु थी वियो। इन खां अलावा निशास्ते वारियूं ॿियूं शयूं बि आहिनि जेके जीअं चांवर थी विया, आलू थी विया। प्यारा ॿारो, लूणु जेको आहे निशास्ते वारी शयुनि में शामिल न आहे, पर जॾहिं लूणु तव्हां ज़बान ते रखंदव उहो बि जज़ब थियणु शुरू थींदो। यानी ज़बान जे अंदरि अहिड़ी ख़ासियत आहे जेको निशास्ते वारे शयुनि खे या ॿियनि शयुनि खे जज़ब करण जी सलाहियत रखे थी। यानी वात उहो हिसो आहे जंहिंमें किमी अमल बि थींदा आहिनि ऐं तिबी अमल बि थींदा आहिनि। प्यारा ॿारो, अॼु असां पढ़ी आया आहियूं त हाज़मे जा ॿ हिसा हूंदा आहिनि जंहिंमें तिबी हाज़मो ऐं किमी हाज़मो। तिबी हाज़मे में खाधे खे असां टोड़ींदा आहियूं, थोरो हल्को जज़ब बि कंदा आहियूं। किमी हाज़मे में छा कंदा आहियूं? किमी हाज़मे में खाधे खे जज़ब करण जे लाइ कुझु शयूं मिलायूं वेंदियूं आहिनि जेके खाधे खे हज़म करण वारे अमल में तेज़ी ॾेखारींदियूं आहिनि। त उनखे असीं छा चवंदासीं? किमी हाज़मो। किमी हाज़मे में वात जे अंदरि जेका ज़बान आहे उहा किमी हाज़मे में छा करे थी? मददगार थिए थी, छो त वात जे अंदरि पिक, थुक मौजूदु आहे जंहिंजे अंदरि खामरा, एंज़ाइम मौजूदु आहिनि जेके खाधे खे हज़म करण में जल्दी कंदा आहिनि। उनखां बाद में नंढे जे अंदरि, मादे जे अंदरि बि कुझु केमियाई जुज़ा मौजूदु आहिनि जेके खाधे खे किमेई हाज़मे में मददगार थींदा आहिनि। नंढी आंत जे अंदरि बि मौजूदु आहिनि। मादो ऐं नंढी आंत हमेशह कुझु शयूं पंहिंजे भर पासे वारे उज़वनि खां वठंदा आहिनि। इन्हनि उज़वनि खे चवंदा आहियूं लबलबो, जीरो, पितो। इन खां अलावा ॿिया उज़वा बि मौजूदु आहिनि। मादो ऐं नंढी आंत हमेशह पासे वारा ॿिया उज़वा जीअं जीरो, लबलबो, पितो, इन्हनि खां छा कंदा आहिनि? कुझु क़िस्म जा तेज़ाब वठंदा आहिनि, रतोबत वठंदा आहिनि। इन सां किमी हाज़मे जे अमल में मददगार साबित थींदा आहिनि। प्यारा ॿारो, अॼु असां पढ़ी आयासीं त हाज़मे जा हमेशह ॿ हिसा हूंदा आहिनि। हिकिड़ो बारीक जज़ब थींदड़ ज़रड़नि में को खाधो बदिलजी वञे त उनखे तिबी हाज़मो चइबो आहे, ऐं अॻिते हली करे अञा वर्छिजी वञे त उनखे असां छा चवंदासीं? किमी हाज़मो।
सुभाणे असां साइंस जे हिकु नए लेक्चर सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। प्यारा ॿारो, असांजे फेसबुक जे पेज खे गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कॉलोनी नंबर 1 जे फेसबुक जे पेज खे लाइक ऐं शेयर कयो ऐं असांजो हिकिड़ो यूट्यूब जो चैनल बि आहे जंहिंजो नालो आहे गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कॉलोनी नंबर 1। इन पेज खे तव्हां छा कयो, सब्सक्राइब बि कयो ऐं असांजी वीडियोज़ खे लाइक कयो, घंटी जे बटन खे दॿाइण न विसारिजो। ख़ुदा हाफ़िज़।